बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु बहन, आप लोग के बीच बहुत सुंदर इस सावन की कथा कहानी आप सबके सुनाओ तनी। हमारी कहानी के आप सब शुरू से लास्ट तक सुनम, तब भी जानम कि कहानी में का भाव रहल, का रहस्य रहल, का ज्ञान रहल। तो आप सब हमरे कहानी के सुनी आ सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कहानी सुन के आप सबके कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखब। देखिए गुरु बहिना, एगो भोलेनाथ के मंदिर रहल, शंकर भगवान के मंदिर रहल। आई जौन सावन के समय आवता, तैसे सावन के समय आइल रहल। तो मंदिर पे, महादेव जी के मंदिर पे शंकर भगवान महादेव जी के वहाँ चर्चा शिव चर्चा होत रहल। गाँव के लोग कहल अगल बगल के कि चलाओ भोलेनाथ के जौन मंदिर बा महादेव जी के, आ सावन के समय आइल बा, हम मन के नहान बाबा धाम ना जा पावतनी के, तो चला वही जा अपन एक महीना जितना दिन अगर सावन रही उतना दिन हम मन के शिव चर्चा कहल जाई। देखिए अपन लोग इकट्ठा भई लोग, आ जेकर जेकर मन रहल जाके वहाँ महादेव जी के चर्चा लोग करत रहल लोग। देखिए जब शिव चर्चा होत रहल, तो शिव चर्चा होत रहल, तो देखी बगल में जौन महादेव जी के मंदिर रहल, कुछ दूरी पे जंगल रहल, कुछ दूरी पे जंगल रहल। तेहाँ जब शिव चर्चा होखे तो जंगल में नाग और नागिन लोग रहल लोग, नाग और नागिन रहल लोग। तो जब नागिन सुनली कि वहाँ महादेव जी के जौन मंदिर बा तो वहाँ शिव चर्चा होताटे, तो चलल जाई, अपने नाग से कहली चलल जाई सुने। देखिए अपन लोग टाइम लोग जान गइल लो, आइयो लोग जा लोग लुका छिपा के नाग नागिन आ शिव चर्चा कथा सुने लोग। अब ई लोगन के प्रतिदिन के काम रहल कि जब शिव चर्चा स्टार्ट होके चालू होके कहल, ती लोग शिव चर्चा कथा सुने चली जालो। एक दिन ऐसे नाग नागिन लोग सुन के लोग आ वापिस लोग अपने जंगल के तरह लोग लौटत रहलो। तू रोड पे लोग आए लोग दोनों जानी, ते एगो रिक्शा वाला आवत रहने, लइका रिक्शा चलावत के आवत रहने। ऊ ना देखने कि रोड से नाग सांप लोग जाता लोग, ऊ ना देखने कि सांप जाता, बस जवन नाग रहने उनके रिक्शा तरे पड़ गई ने। जब उनके रिक्शा तरे पड़ गई ने, कचरा गई ने, मर गई ने। अब देखी नागिन वहाँ उनके डसले ना बाली, वहाँ उनके का कहतली कि जा जैसे तू हमार जोड़ा के तू मुआवला वैसे तुहार शादी होई, तो तुहरों में औरत जौन मेहरारू रही, आज हम विधवा हो गईनी, तू हो विधवा हो जइहे, तो हम लोगन जोड़ा ना रहब। देखी इतना बात नागिन कह के चल गईली। आई रिक्शा के वाला लइका के तनिको समय ना आए रहल कि नागिन से ऊ माफी मांगे। देखी अब रिक्शा वाला घरे आ गई ने, आ जब घरे आई ने तो बड़ा चिंता में हो गई ने। अब त नाग हमरे रिक्शा से कुचुला हो गई ने, मर गई ने। आ नागिन हमके श्राप दे देहली, अब हम का करी। अब चिंता में ऊ रहे, अपने ने माई से ने अपने बाप से केहू से कहने ना, अपने बाप माई के ऊ एकलौता बेटा रहने, अकेले अपने माई बाप के रहने। जब लइका उ सियान रिक्शा वाला हो गई रहने, तो माई बाप लोग कहलो, ए बेटा तोहार शादी कैला जरूरी बा। कब बेटा तो सोच में पड़ गई ने कि शादी होई तबे हमके तो सांप डसली, नागिन डसली हैं, हम मर जाई और बेचारी विधवा हो जाई हैं। जब विधवा हो जाई हैं तो हमरे शादी
कैली का फायदा बा। शादी ना होई तो हम वैसे अपन अकेले जितना दिन के जिंदगी रही उतना दिन हम जियब। देखी अपने माई बाप से ई बात ही ना कहतने कि हमरे रिक्शा के तरह एगो सांप कुचला हो गइल बाने नाग। अपने मन में ही अपनी बात रख के अब बाने लइका बस कहतने अपने माई दादा से हम शादी ना करब। माई बाप लोग मानल लोग ना, कहल लोग तुहार शादी काहे होई ना, तुहार शादी होई। कहने ना हमार शादी ना होई, लेकिन माई बाप लोग लइका के शादी लोग कैलो। देखी माई दादा के बात ईमान के बेटा और रिक्शा वाला शादी कले हन। जब शादी कल है न, जब मेहरारू दुल्हन घरे अली तो उनसे कौनो चीज के मतलब ना रखें, कौनो चीज के मतलब ना रखें। सोचे अपने मन में अगर मतलब रखब, रिश्ता रखब, अगर पति पत्नी का रिश्ता हम शामिल करब तो नागिन होई हैं तो डसिली हैं। देखी ऐसे लइका उ 15-20 दिन अपने मेहरारू के लगे ना जात रहने। मेहरारू बड़ा चिंता में रहली उ दुल्हन कि आखिर में हम उनके पसंद ना बानी कि कोनो लड़की से बतियावत ने, आखिर में का बात से उ हमरे लगे ना आवतनी। अरे जो भी उनके दिल में उहाँ के दिल में होखे तवन बात ही हमसे बता दी, बता देती तो बढ़िया रहत। यार देखी लइका अपने चिंता में रहत रहने। आ यहाँ लइका जौन शादी क के लड़की के लेके आयल रहने, उ लड़की हर चिंता में रहत रहली कि रात रात भर बेचारी के नींद ना आवत रहल। लेकिन अपने सास से अपने ससुर से कहली ना कि आपके बेटा हमरे रूम में उगावे नहीं ना। देखी का करत रहली, खाना दे देत रहली या खाना खा लेत रहने आ उठ के चली जात रहने। एक दिन देखी गुरबहिना का भइल कि खाना देहली खाए के, जब खाना खाए के रहली आ जब खाना खा ले हने तो सोचने अब उठ के हम जाई। ती तो अपने मन में विचार कैले रहली कि आज उ खाना खा ले, अगर उठ के जाई तो हम वहाँ के हाथ पकड़ ले। देखी जैसे उठ के जाए सोचने उ रिक्शा वाले, वैसे उ का कैली उनकर मेहरारू उनकर हाथ पकड़ लेली। आ जब हाथ पकड़ लेली तो कहली बताऊ, कहने काहे तू हमार हाथ पकड़। कहली आखिर में बताई रौरे हमसे शादी कैनी, राउर हम मेहरारू हैं, आप हमार पति हैं। आखिर में पति पत्नी के कुछ कहल जाला कुछ होला न। कहने हाँ, लेकिन हम कहली कि कहत न कि तू हमार हाथ छोड़ द। कहली ना, अगर हम बताई आपके अगर हम पसंद ना बानी तो बता दी, अगर आप केहू से बातचीत करतनी उहो बता दी, तो हमरे में आखिर में का कमी बा। कहने कि ना तुहरे में कुछ ना कमी बा, हमरे माई बाप के तू सेवा करते बालू, खाना बनौते बालू, खाना खियोते बालू, तू बहुत सुंदर बालू, बहुत अच्छा बालू। तो कहली जब सुंदर बानी, अच्छा बानी, सब कुछ कर्तव्य हमरे अंदर बा, तो आखिर में काहे हमरे पास रौरे आवे ना। कहने का बताई, कहली कि ना आप हमके बताई, जवन भी आपके दिल में बात बा उ बात ही हमके बताई। देखी गुरबहिना अपने माई बाप से बात ही ना बतौले रहने, लेकिन देखी कुछ भी होला अपने पत्नी से जब पत्नी जिद कर ली है तो बात ही तो बतावे के पड़ जाला। जब पति देव रहिए पत्नी मानत रहिए धर्म पत्नी तो बात बतेबे करिए। देखी अब का कहने उ अपने पत्नी से सारा बात बतावे लगने। कहने की देखा आवत रहनी रास्ता ध के रिक्शा चलावत के, आ जब रिक्शा चलावत के आवत रहनी तो नाग नागिन लोग आवत रहलो, तो हम ना देखनी कि आवत उ लोग। आ जब हम रिक्शा चलावत के आवतनी तो हमरे रिक्शा के तरे उ नाग पड़ गई ने। नाग के ऊपर पहिया जब चढ़ गई तो नाग घाव
विधवा हो गई ने, वही जा मर गई ने। तो नागिन हमके कहली कि जा तोहरो शादी होई, तोहरो औरत आई है, ताजू जैसे तू हम विधवा भैनी वैसे तुहरो मेहरारू विधवा हो जाइए। जैसे हमरे जोड़ा के तू मरले बाट वैसे तोहके हम खाई, ऊ आप विधवा होके रहिए। कहली कि इतना ऐसन बात बा, जब ऐसन बात रह तो काहे आप बतौनी ना। कहने की का बताई, ओकर कवन उपाय बा, कवन इति बा। जब जोड़ा मार दहनी तो जोड़ा मरले बानी, ताज हमहू के ऊ अगर तोहसे रिश्ता जोड़ब तू मार दी है हमहू के। कहले कि ऐसा ना शराप जब देहली तो हम उनसे शराप जब देहली उनसे माफ़ी मांगे के रानी, लेकिन वो इतना हमके समय ना देहली, वो चल गईली शराप दे के, हम माफ़ी ना मांग पैनी। देखी यहाँ नागिन तो जान गईल बाली उनकर रिक्शा वाला के शादी हो गईल बा। आ जहिया रिश्ता जोड़िए तहिया इनके हम डसम। देखी जब अपने मेहरारू से इस सारा बात ही बता देने तो मेहरारू देखी उनकर इतनी होशियार रहली कि जहाँ भी शिव चर्चा कथा होखे सावन के समय हर सोमवार के व्रत रखे सावन के। इतना होशियार रहली भगवान महादेव जी के उ बहुत पूजा करत रहली। कहली ठीक बा, जब इतना बात आप बता देहनी तो आप अब चिंता न करब, आप आज अपने रूम में हम आई सुते आई आ हम आपके जौन उपाय बताई तौन उपाय करे के बाटे। कहने का उपाय बताइबू, कहली कि आपसे जौन तना हम कहम उतने आप करम। कहने ठीक बाटे, अब बतावत का करे के बा करबे करम। देखी कहली कि देखी आप जान के कौन उनके जोड़ा के ना मरले बानी, ऊ तो जान के हमरे जोड़ा के ऊ तो जान के ऊ डसिए, लेकिन आप जान के ना मरले बानी। देखी जान के जान में अनजान में भगवान महादेव जी माफ करेनी। देखी अब रिक्शा के पत्नी कहली कि ठीक बा आप आज दूध ले आई। कहली आज शाम के आप दूध ले आई। दूध लेके अइने अब भर भर कचोरी का कैली रग लेहली आ लेके आ जौन मेन दरवाजा है वो दरवाजा पे आ जौने दरवाजा पे सुतल जाला वो दरवाजा पे अपने रखवली। ओहू जो रखली आ एहू जो रखली आ रख के आ कहली अपने पति देव से का कि ये दूध में नीमक मिला देवल जा। कहली ये दूध में नीमक मिला देवल जा आ नीमक मिला के आहा रख देवल जाए, कचोरा के जौन दूध बा रख देवल जा। अब देखी का कहीने उनकर पति देव मेन दरवाजा पे उ कचोरा के दूध नीमक मिला के रखा गई। आ जौने रूम में उ लोग सुतल रहल लोग वो रूम के दरवाजा पे आ नीमक मिला के दूध रखा गई। देखी जब दूध रखा गई गुरु बहिना, अब नागिन जनली कि देखा उनकर पति अपने पत्नी के लगे उनकर गईल बाटे रिक्शा वाला। देखी अब बेड पे सुतल बाने आ सुतल बाने उनकर पत्नी उनकर पैर दबावत तली। जब पैर दबावत तली ते हर नागिन जनले वाली अब ते उगैल बाने अपने पत्नी से रिश्ता जोड़े गईल बाने। देखी अब इनके तो छटपटी धैले बाटे कि अब कब जाई या कब उनके हम डसी कि रिश्ता न जुड़ी पावे। देखी वहाँ से नागिन मनमना के चलल वाली आ चलल वाली जब आइल वाली तो मेन जौन दरवाजा होला वो दरवाजा पे देखत तली कि कचोरा के दूध रखल बा। जब कचोरा के दूध रखल बा तो उनके कुछ भूख लगल, कहली कि दूध पी ली आ दूध पी के तब उनके हम लगे जाई। देखी दूध वहाँ थोड़ा पी लेहली आ पी के फेन घर में घुसली। जैसे घर में फेन घुसत तली तो उनके दरवाजा के सामने जातली तो देखत तली उनके दरवाजा पे दूध रखल बा। ओहू दूध में से थोड़ा सा पी लेहली आ पी के जब अंदर घुसली, जब उनके
उनके रूम में घुसली, नागिन जब घुस गईली तो देखत तली कि अपने पति देव के पैर ई दबावत तली। तो सोचे के उनके डसे के बा तो देखी का रिक्शा के पत्नी का कोयले बाटी, हाथ जोड़ के बस उनसे माफी मांगतली, हाथ जोड़ के उनसे माफी मांगतली नागिन से, आउरी कुछ ना कहतली, बस हाथ जोड़ के उ माफी मांगतली। त कहतली नागिन कि अब ते ही हाथवे जोड़ले वाली, अब हम का करी, अब हम का करी। अरे दूध धैले रहली तो दूध में तो उनके नीमक मिलावल रहल, आ हम इनके घर के नीमक खा लेहनी, अब नीमक खा लेहनी तब इनके पति देव के हम कैसे डर सकेनी। देखी कैसे डर सकेनी, तो ई तो बड़ा होशियार लड़की वाली, ई तो बड़ा चतुर लड़की वाली, ई तो बड़ा बुद्धिमान लड़की वाली कि तो हमके नमक खिया देहले वाली। आ नमक खिया के केहू के भुलाइल ना जला। जब इनकर हम नमक खा लेनी तो इनके साथे हम कैसे गलत करी, कैसे इनके पति देव के हम डसी। अब तो हमारा डसल कौनो जरूरी नाई बाटे, अब नमक खिया देहली आ हाथ जोड़त तली। अभी तो इतना होशियार वाली, ई तो कहीं हमसे होशियार बन गईली। हम तो नागिन रहनी आ ई तो एक लड़की दुल्हन बन के अली, लेकिन ही कितना होशियार वाली। कहली नागिन जो ते तो हमके अपने घर के नीमक खिया देहले, आ जब नीमक खिया देहले वाले तब हम तो के कैसे तोरे पति के हम डसी। जो अब डसम ना ते बस सुहाग तोरा मन रही, तोहार कोख भरल रही, तोहार हर चीज भरल रही, तो के कुछ के कमी ना होई। ओइजा से नागिन देखी वहाँ आशीर्वाद दे के नागिन आ चल गईली। तो देखी लड़की जौन रहली तो जात रहली कहीं शिव चर्चा कथा सुने, तो ही कथा में कहल गई रहल कि केहू के घर के नमक खा के आ केहू के भुलाइल ना जला। तो जब नमक की कथा सुनले रहली, यही से दूध में उ नमक मिला के आ धो देली कि जब दूध पीहें तो साथ साथ में हमारे घर के नमक खा ली हैं। आ जब वही से नागिन नमक खा लेली तो यही से इनके पति देव के प्राण छोड़ देले बाटी आ ना डसले वाली। तो देखी महादेव जी के लगे आ सावन फेन आइल बाटे, ती लड़की गइल वाली सावन के समय। तो महादेव जी से कैसे का कहतली, बड़ी बड़ी बुद्धिया शिव गुरु रौरे जो देहनी कि हमारे जो स्वामी के जनवा आपे बचवनी कि हमारे जो स्वामी के जनवा आपे बचवनी कि हमारे जो स्वामी के जनवा। बड़ी बड़ी बुद्धिया ये शिव गुरु रौरे जो देहनी कि हमारे जो स्वामी के जनवा रौरे बचवनी कि हमारे जो स्वामी के जनवा। हमहू जो रखले ब्रहनी सावन सोमरवा कि रौरे बरतवा ये शिव गुरु। हमहू जो भूखनी कि हमारे जो स्वामी के जनवा रौरे बचवनी कि हमारे जो स्वामी के जनवा। देखी कहली हमरे स्वामी के जान हे शिव गुरु रौरे बचौनी कि रौरे ही शिव चर्चा में जात रहनी, तो ही में ही कथा सुनले रहनी कि दूध में नमक डाल के आ केहू नमक केहू के घर के नमक खा के आ भुलाइल ना जला। तुहे हमरे ज्ञान रहल तो दूध में नमक डाल के हम रखनी, तू नागिन आके पी लेहली तो साथ में नमक खैली, तो ही से आज हमार प्राण हमरे पति देव के बच गईल। वो बच गईल, हम विधवा ना बननी। आप शिव गुरु बहुत अंतर्दयानी बानी कि बहुत आपके पूजा कईल कहीं जाला ना, केहू
केहू कहीं देखी कथा कहानी सुनल कहीं जाला ना, कभी भी तो कहानी सुनल कब्बो काम आवेला। तू लड़की जात रहली कथा कहानी जहाँ होत रहल वहाँ सुनत रहली आ सुन के आ उनके दिमाग में बढ़ जात रहल। तुहे अपने ससुराल जब अइली तुहे कहानी उनकर काम कैले बाटे। हर हर महादेव।